ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ सन्नो देवी रविष्टया भवन्तु वेदये संज्योरविश्रवन्तु नः। महाकालशनिमृत्युञ्जयस्तोत्रम् मृत्युञ्जयस्तोत्रम्। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ नमो मृत्युञ्जयाय नमः। श्री नन्दिकेश्वर उवाच कैलासस्योत्तरे शृङ्गे शुद्धस्फटिकसन्निभे तमो गुणविहीनेतु जरामृत्यो विवर्जिते सर्वार्थं सम्पदाधारे सर्वज्ञानकृतालये कृताञ्जलि पुटो ब्रह्मा ध्यानासीनं सदाशिवं पप्रच्छ प्रणतो भूत्वा जानोभ्यामवनिर्गतः सर्वार्थसम्पदाधार ब्रह्मालुकपितामहः। ब्रह्मोवाच केनोपायेन देवी स चिरायुर्लोमसो भवेत् तन्मे ब्रूहि महेशान लोकानामितकाम्यया। श्रीसदाशिवोवाच शृणु ब्रह्मन् प्रवक्ष्यामि चिरायुर्मुनिसत्तम सञ्जातकर्मणा येन व्याधिमृत्युर्विवर्जितः तस्मिन्नेकार्णवे घोरे सलिलोकपरिप्लुते कृतान्तभयनाशाय स्तुतो मृत्युञ्जय शिवः। तस्य संकीर्तना नित्यं मुनिर्मृत्यो विवर्जितः तमेव कीर्तयन् ब्रह्मन् मृत्युं जेतुं न संशयः। लुमस उवाच देवादिदेव देवी स सर्वप्राण भृताम्बर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तुते। देहिनां जीवभूतोऽसि जीवो भूतस्य कारणं जगतां रक्षकस्त्वं वै मृत्युञ्जय नमोऽस्तुते। हेमाद्रिशिखराकार सुधावीचि मनोहर पुण्डरीकपरं ज्योतिर्मृत्युञ्जय नमोऽस्तुते। ध्यानाधार महाज्ञान सर्वज्ञानैककारण परित्रातुषि लोकानां मृत्युञ्जय नमोऽस्तुते। नियता येन कालेन सदेवासुरमानसाः गन्धर्वाप्सरसश्चैव सिद्धविद्याधरास्तथा साध्याः वसवो रुद्रस्तथा स्विनी सुता बुभौ मरुतस्य दिशो नागा स्थावरा जङ्गमास्तथा जितसोऽपि त्वया ध्यायन् मृत्युञ्जय नमोऽस्तुते। ये ध्यायन्ते परां मूर्तिं पूजयन्त्यमरादयः न ते मृत्युवशं यान्ति मृत्युञ्जय नमोऽस्तुते। त्वमोङ्कारोऽसि देवानां वेदानां देवानां च सदाशिवः आधारशक्तिशक्तीनां मृत्युञ्जय नमोऽस्तुते। त्वमोङ्कारोऽसि देवानां च सदाशिव आधारशक्तिशक्तीनां मृत्युञ्जय नमोऽस्तुते। स्थावरे जङ्गमे वापि यावत्तिष्ठति देहगा जीवत्यपत्यलोकोऽयं मृत्युञ्जय नमोऽस्तुते। सोमसूर्याग्निमध्यस्था व्योम व्यापिन् सदाशिव कालत्रय महाकाल मृत्युञ्जय नमोऽस्तुते। प्रबुद्धे च त्वमेव सृजते जगत् सृष्टिरूपेण देवेश मृत्युञ्जय नमोऽस्तुते। व्योम्ने त्वं व्योमरूपोऽसि तेज सर्वत्र तेजसि ज्ञानेनां ज्ञानरूपोऽसि मृत्युञ्जय नमोऽस्तुते। जगज्जीवो जगत्प्राण स्रष्टा त्वं जगतस्प्रभुः कारणं सर्वतीर्थानां मृत्युञ्जय नमोऽस्तुते। नेता त्वमिन्द्रियाणां च सर्वज्ञानप्रबोधकः साङ्ख्ययोगश्च हंसाश्च मृत्युञ्जय नमोऽस्तुते। रूपातीतस्वरूपश्च पिण्डस्थपदमेव च चतुर्युगकलाधार मृत्युञ्जय नमोऽस्तुते। रेचके वह्निरूपोऽसि सोमरूपोऽसि पूरके कुम्भके शिवरूपोऽसि मृत्युञ्जय नमोऽस्तुते। क्षयं करोषि पापानां पुण्यानामपि वर्धनं हेतुस्त्वं श्रेयसां नित्यं मृत्युञ्जय नमोऽस्तुते। सर्वमाया
कलातीत सर्वेन्द्रिय परावर सर्वेन्द्रिय कलाधीश मृत्युंजय नमोस्तुते। निरूपम गंधो रस स्पर्श शब्द संस्कार एव च त्वत्त प्रकाशयेतेषां मृत्युंजय नमोस्तुते। चतुर्विधानां श्रेष्ठीनां हेतुस्त्वं कारणेश्वर भावाभाव परिच्छिन्न मृत्युंजय नमोस्तुते। त्वमेको निष्कलो लोके सकलं भुवनत्रये अति सूक्ष्मातिरूपस्त्वं मृत्युंजय नमोस्तुते। त्वं प्रबोधस्त्वमाधार त्वद्बीजं भुवनत्रयं सत्त्वं रजस्तमस्त्वं हे मृत्युंजय नमोस्तुते। त्वं सोमस्त्वं दिनेशश्च त्वमात्मा प्रकृतिपरः अष्टत्रिंशत्कलानाथ मृत्युंजय नमोस्तुते। सर्वेन्द्रियाणामाधार सर्वभूतगुणाश्रयः सर्वज्ञानमयानन्त मृत्युंजय नमोस्तुते। त्वमात्मा सर्वभूतानां गूढाढ्यमधीश्वर सर्वानन्दमयाधार मृत्युंजय नमोस्तुते। त्वं यज्ञ सर्वयज्ञानां त्वं बुद्धिर्बुधलक्षण शब्दब्रह्मस्त्वमोङ्कारो मृत्युंजय नमोस्तुते। ओं सदाशिव उवाच एवं संकीर्तयेद्यस्तु शुचिस्तद्गतमानसः भक्त्या शृणोति ये ब्रह्मन् न स मृत्युवशो भवेत् न च मृत्युभयं तस्य प्राप्तकालं च लङ्घयेत् अपमृत्युभयं तस्य प्रणश्यन्ति न संशयः व्याधयो नोपपद्यन्ते नोपसर्गभयं भवेत् प्रत्यासन्नान्तरे काले सतेकावर्तने कृते मृत्युर्न जायते तस्य रोगान्मुञ्चति निश्चितं पञ्चम्यां वा दशम्यां वा पूर्णमास्यामथापि वा स्वतमा वर्तयेद्यस्तु शतवर्षं सज्जीयते तेजस्वी बलसम्पन्नो लभते श्रियमुत्तमं त्रिवेदं नाशयेत् पापं मनोवाक्कायसम्भवम् अविचाराणि कर्माण्यथर्वणानि च क्षीयन्ते नात्र सन्देहो दुःस्वप्नश्च विनश्यति। इदं रहस्यं परमं देवदेवस्य शूलिनः दुःस्वप्ननाशनं पुण्यं सर्वविघ्नविनाशनम् इति श्री शिवब्रह्मसंवादे श्रीमृत्युञ्जयस्तोत्रं सम्पूर्णम्। मार्तण्डभैरव तंत्रोक्तं महाकालशनिमृत्युञ्जयस्तोत्रं। श्रीगणेशाय नमः। ओं शनैश्चराय नमः। नीलाद्रिशोभाञ्जितदिव्यमूर्ति खड्गे त्रिदण्डी शरचापहस्त शम्भुर्महाकालशनिपुरारिर्जगज्जयत्यशीषासुरनाशकारी मेरुपृष्ठे समासीनं सामरस्ये स्थितं शिवं प्रणम्य शिरसा गौरी पृच्छति स्म जगद्धितम्। पार्वत्युवाच भगवन् देवदेवी स भक्तानुग्रहकारक अल्पमृत्युविनाशाय यत्त्वया पूर्वसूचितं तदेव त्वं महाबाहो लोकानामितकारकं तव मूर्तिप्रभेदस्य महाकालस्य साम्प्रतं शनिमृत्युञ्जयस्तोत्रं ब्रूहि मे नेत्रजन्मनः अकालमृत्युहरणमपमृत्युनिवारणं शनिमन्त्रप्रभेदाये तैर्युक्तं यत्स्तवं शुभम्। चतुर्थन्तं नमोन्तं मनुनायुतं। श्रीश्वर उवाच नित्ये प्रियतमे गौरी सर्वलोकहिते रति गुह्याद्गुह्यतमं दिव्यं सर्वलोकोपकारकं शनिमृत्युञ्जयस्तोत्रं प्रवक्ष्यामि तवाधुना सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वशत्रुविमर्दनं सर्वरोगप्रशमनं सर्वापदविनिवारणं शरीरारोग्यकरण आयुर्वृद्धिकरं नृणां यदि वक्तास्मि गौरी गोपनीयं प्रयत्नतः गोपेतं शरतन्त्रेषु तच्छृणस्व महेश्वरी। उमस्य श्रीमहाकालशनिमृत्युञ्जयस्तोत्रमन्त्रस्य पिप्पलादिऋषि अनुष्टुप्छन्दो महाकालशनिर्देवता संबीज मायसु शक्तिकाल
पुरुषायेति किलकं मम अकाल मम अकालाप मृत्युनिवारणार्थे पाठे विनियोगः ऋषिन्यासं कलन्यासं देयान्यासं समाचरेत् महोग्रं मूर्धि विन्यस्य मुखे वैवस्वतं न्यसेत् गले तु विन्यसेन् मन्दं बाहुर्महाग्रहं न्यसेत् हृदि न्यसेन् महाकालं गुह्ये कृशतनुं न्यसेत् जाह्नुस्तुडुचरं न्यस्य पादयोस्तु शनैश्चरम् एवं न्यासविधिं कृत्वा पश्चात्कालात्मनः शनैः न्यासं ध्यानं प्रवक्ष्यामि तनौ ध्यात्वा पठन्नर कल्पादियुगभेदांश्च कराङ्गन्यासरूपिणः कालात्मनो न्यसेद्गात्रे मृत्युञ्जय नमोऽस्तु ते मन्वन्तराणि सर्वाणि महाकालस्वरूपिणः भावयेत् प्रतिप्रत्यङ्गे महाकालाय ते नमः भावयेत् प्रभवाद्यब्दान् शीर्षे कालजिते नमः नमस्ते नित्यसेव्याय विन्यासेदयने भ्रुवो सौरये च नमस्तेस्तु गण्डायोर्विन्यसेद्धृतुन् श्रावणं भावयेत् दक्षिणोर्नमः कृष्णनिभाय च महोग्राय नमो भाद्रं तथा श्रवणयोर्न्यसेत् नमो वै दुर्निरीक्षाय चाश्विन्यं विन्यसेन्मुखे नमो नीलमयोखाय ग्रीवायां कार्तिकं न्यसेद् मार्गशीर्षं न्यसेद् बाहुर्महारौद्राय ते नमः ऊर्ध्वलोकनिवासाय पौषं तु हृदयं न्यसेत् नमः कालप्रबोधाय माघं वै चोदरे न्यसेद् मन्दगाय नमो मेढ्रे न्यसेद् वै फाल्गुनं तथा ऊर्ध्वोन्यासेत् चैत्रमासं नमः शिवोद्भवाय च वैशाखं विन्यसेज्जाह्नोर्नमः संवर्तकाय च जङ्गयोर्भावयेज्येष्ठं भैरवाय नमस्तथा आषाढं पादयोश्चैव सनायै च नमस्तथा कृष्णपक्षं च क्रूराय नमः आपादमस्तके निषेधाशीर्षपादान्ते शुक्लपक्षं ग्रहाय च निषेन्मूलपादयोश्च ग्रहाय शनये नमः नमः सर्वजिते चैव तूयं सर्वाङ्गुलो न्यसेद् गुल्फद्वये विश्वं नमः शुष्कतराय च विष्कुम्भं भावयेज्जङ्गो वयशिष्टतमायते जानुद्वये धनिष्ठां च न्यसेद् कृष्णरुचे नमः उरुद्वये वारुणार्क्षं न्यसेद् कालभृते नमः पूर्वभाद्रं न्यसेन् मेढ्रे जटाजूटधराय च पृष्ठम् उत्तरभाद्रं च करालाय नमस्तथा रेवतीं च न्यसेन्नाभौ नमो मन्दचराय च गर्भदेशे न्यसेद्दस्त्रं नमः श्यामतराय च नमो भोगे स्त्रजे नित्यं यमं स्तनयुगे न्यसेद् कृत्ते कामहृदाये नमस्तैलप्रियाय च रोहिणीं भावयेद्धस्ते नमस्ते खड्गधारिणे मृगं न्यसेद् वामहस्ते त्रिदण्डोल्लसिताय च दक्षोर्ध्वे भावयेद् रुद्रं नमो वै बाणधारिणे नमः बाणधारिणे पुनर्वसु मूर्ध्ववामे नमो वै चापधारिणे तेष्यं न्यसेद् दक्षबाहो नमस्ते हरमण्यवे सार्वं न्यसेद् वामबाहो चुग्रचापायते नमः मघां विभावयेत् कण्ठे नमस्ते भस्मधारिणे मुखे न्यसेद् भगर्क्षं च नमः क्रूरग्रहाय च भावयेद् दक्षनाशाय मर्यमाणं च योगिने भावयेद् वामनाशायं हस्ताक्षं धारणे नमः त्वाष्ट्रं न्यसेद् दक्षकर्णे कृशरान्न प्रियायते स्वातिं न्यसेद् वामकर्णे नमो ब्रह्ममया यते विशाखां च दक्षनेत्रे नमस्ते ज्ञानदृष्टये मैत्रं न्यसेद् वामनेत्रे नमोऽन्धलोचनायते शाकं न्यसेत् च शिरसि नमः संवर्तकाय च विष्कुम्भं भावयेत् शीर्षे सन्धौकालायते नमः प्रीतियोगं भ्रुवो सन्धौ महामन्दं नमोऽस्तु ते नेत्रयोः वायुष्मद् योगं भीष्मायते नमः
सौभाग्यं भावयेन्नाश सन्दुफला सनाय च सुवनं भावयेत्कर्णे मन्दौ पुण्यात्मने नमः नमः कृष्णायाति गण्डं हनुसन्धौ विभावयेत् नमो निर्मांसदेहाय सुकर्माणं शिरोधरि घृतिं न्यसेद्दक्षबाहौ पृष्ठे छाया सुताय च तन्मूलसन्धुशूलं च न्यसेदुग्रायते नमः तत्कुर्परे न्यसेद्गण्डं नित्यानन्दायते नमः वृद्धिं तन्मणिवन्दे च कालज्ञाय नमो न्यसेद् ध्रुवं तदङ्गुलीमूल सन्धौ कृष्णायते नमः व्यागादं भावयेद् वाम बाहुपृष्ठे कृशाय च हर्षणं तन्मूल सन्धौ भूतसन्तापिने नमः तत्कुर्परे न्यसेद् वज्रं सानन्दाय नमोस्तुते सिद्धिं तन्मणिवन्दे च न्यसेद् कालाग्नये नमः व्यतिपातं कराग्रेषु न्यसेद् कालकृते नमः वरियांसे दक्षपार्श्व सन्धौ कालात्मने नमः परेगं भावयेद् वाम पार्श्वसन्धौ नमोस्तुते न्यसेदक्षुरुसन्धौ च शिवं वै कालसाखणे तज्जानौ भावयेद् सिद्धिं महादेहायते नमः साध्यं न्यसेत् च तद्गुल्फ सन्धौ घोरायते नमः न्यसेत् तदङ्गुली सन्धौ शुभ्रं रौद्रायते नमः न्यसेदावामौरुसन्धौ च शुक्लं कालविदे नमः ब्रह्मयोगं च तज्ज्ञानौ न्यसेत् सद्योगिने नमः ऐन्द्रे तद्गुल्फसन्धौ च योगाधीशायते नमः न्यसेत् तदङ्गुली सन्धौ नमो भव्याय वै धृतिं चर्मणि कारणं भावयेद्यज्वने नमः बालावं भावयेद् रक्ते संहारक नमोस्तुते कौलभं भावयेदस्ते नमस्ते सर्वभक्षणे कौलवं भावयेदस्ति नमस्ते सर्वभक्षणे तैतेलं भावयेन्मांसे आममांस प्रियायते गरं न्यसेद् वपायां च सर्वग्रासायते नमः न्यसेद्वणिजं मज्जायां सर्वान्तक नमोस्तुते वीर्यं विभावयेद्विष्टिं नमो मृत्युग्रतेजसे रुद्रमित्रपितृवसु वारिण्येतां सपञ्च च मुहूर्तां स दक्षपाद नखेषु भावयेन्मनः नमः हगेशाय च खस्ताय खेचराय स्वरूपिणे पुरुहूता सतः मखे विश्ववेदो विदुंस्तथा मुहूर्तां स वामपाद नखेषु भावयेन्नमः सत्यव्रताय सत्याय नित्यसत्याय ते नमः सिद्धेश्वर नमस्तुभ्यं योगेश्वर नमोस्तुते वह्नि नक्तं चरांश्चैव वारुणार्यमयोनिकान् मुहूर्तां स दक्षहस्त नखेषु भावयेन् नमः लग्नोदयाय दीर्घाय मार्गेणे दक्षदृष्टये वक्राय चातिक्रूराय नमस्ते वामदृष्टये वामहस्तनखेष्वन्त्य वर्णेशाय नमोस्तुते गिरिशाहेर्बुध्यपूषा जपादस्त्रां सभावयेत् राशिभोक्त्रे राशिगाय राशिकभ्रमणकारिणे राशिनाथाय राशीनां फलदात्री नमोस्तुते यमाग्निचन्द्रादितीक विधात्री स विभावयेत् ऊर्ध्वहस्तदक्षनखे स्वन्त्यकालायते नमः तुलूचस्थाय सौम्याय नक्रकुम्भग्रहाय च समेरत्वष्टजीवांश विष्णुतिग्मद्युतिन्यसेत् ऊर्ध्ववाम हस्तनखे स्वन्यग्रह निवारणे तुष्टाय च वरिष्ठाय नमो राहुसखाय च रविवारं ललाटे च निषिद्भिमदृशे नमः सोमवारं नसीदासे नमो मृतप्रियाय च भौमवारं नसीत् स्वान्ते नमो ब्रह्मस्वरूपिणे मेढ्रे नसीद् सौम्यवारं नमो जीवस्वरूपिणे वृषाणे गुरुवारं च नमो मन्त्रस्वरूपिणे भृगुवारं मलद्वारे नमः प्रलयकारणे पादयो शनिवारं च निर्मांसाय नमोस्तुते नसीद्केशेषु घाटिकां नमस्ते सूक्ष्मरूपिणे एवं न्यास
विधिं कृत्वा ततो ध्यात्वा पठेन्नरः ध्यानं तस्य मयिशाने श्रेणो वक्ष्यामि वन्दिते ध्यायेन्नीलसनि घोरं त्रिपुरारि त्रिदण्डकं खड्गहस्ते ददानं तं वामदक्षिणयो क्रमात् गृध्रोपरे गतं शुष्कं दीर्घाङ्गं काललोचनं महाकालं शनिं शम्भुं त्रिपुरारि त्रिलोचनं महोग्रं क्रूरकर्माणं देवदेवं शनैश्चरम् एवं ध्यात्वा ततो देवे स्तोत्रमेतत् पठेत् सदा कालरूपेण नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः त्रिपुरस्य वदार्थाय शम्भुजाताय ते नमः नमः कालशरीराय कालनन्दाय ते नमः कालहेतु नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः अखण्डदण्डमानाय त्वनाद्यन्ताय वै नमः कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः निमेषादि महाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दातारं सर्वभयानं भक्तानामभयङ्करं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं हरतारं ग्रहजातानां फलानामघकारिणां मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं सर्वेषामेव भूतानां सुखादं शान्तमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरम् अकालमृत्युहरणमपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालरूपेण संसारं भयक्षन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दुर्निरीक्षं स्थूलरूपं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं ग्रहणं ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वशगा सर्वे न कालः कस्यचिद्वशः तस्मात् तं कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालादेव जगत्सर्वं काल एवं विलीयते कालरूप स्वयं शम्भो कालात्मग्रहदेवता चण्डीषु रुद्रढाकिन्या क्रान्तश्चण्डीश उच्यते विद्युदा चलितो नद्यां समारूढुरसाधिपः चण्डीश सुखसंयुक्तो जिह्वया ललिता पुनः क्षतजास्तामसि शुभे स्थिरात्मा विद्युतायुतः नमोऽन्तो वनुरित्येष शनितुष्टिकरशिवे आद्यन्तेष्टोत्तरशतं मनोमेनं जपेन्नरः यः पठेत् शृणुयाद्वापे ध्यात्वा सम्पूज्य भक्तितः तस्य मृत्युर्भयं नैव शतवर्षावधि प्रिये ज्वरा सर्वे विनश्यन्ते दद्रो विस्फोटकत्सुका दिवासौरे स्मरेन् रात्रौ महाकालं त्यजन् यजन् पठेत् जन्मर्क्षे च यदा सूरे जपेदे तत्सहस्रकं वेदागे वामवेदे वा जपेदर्धसहस्रकं द्विते द्वादशे मन्दे स्तनौ वा चाष्टमेऽपि वा तत्तद्रासु अवेद्यावत् पठ्येतावद्दिनावधि चतुर्थे दशमे वापे सप्तमे नवपञ्चमे गोचरे जन्मलग्नेशे दशस्वन्तरदशासु च गुरुलाघवज्ञानेन पठेदावृत्तिसङ्ख्यया शतमेकं त्रयं वात शतयुग्मं कदाचन आपदस्तस्य नश्यन्ति पापानि च क्षयं भवेत् महाकाललये पीठे यथावा जलसन्निधौ पुण्यक्षेत्रे स्वस्थमूले तैलकुम्भाग्रतो गृहे नियमेनैकभक्तेन ब्रह्मचर्येण मौलिना श्रोतव्यं पठितव्यं च साधकानां सुखावहं परं स्वस्थयनं पुण्यं स्तोत्रं मृत्युञ्जयाभिधं कालक्रमेण कथितं न्यासक्रमसमन्वितं प्रातःकाले शुचिर्भूत्वा पूजायां च निशामुखे
पठतां नैव दुष्टेभ्यो व्याघ्रसर्पादितो वयं नाग्नितो न जलाद् वायुर्देशे देशान्तरेऽथवा नाकाले मरणं तेषां नापमृत्यु वयं भवेत् आयुवर्षशतं साग्रं भवन्ति चिरजीविनः नातपरतरं स्तोत्रं शनितुष्टिकरं महत् शान्तिकं शीघ्रफलदं स्तोत्रमेतन्मयोदितं तस्मात् सर्वप्रयत्नेन यदिच्छेदात्मनो हितं कथनीयं महादेवे नैवाभक्तस्य कस्यचित् इति श्रीमार्तण्ड भैरवतन्त्रे महाकाल शनिमृत्युञ्जय स्तोत्रं सम्पूर्णम्।